अस्सलाम वालेकुम दोस्तों, मुझो नालो है कमर ज़मान अमरानी ऐं तव्हां ॾिसी रहिया आहियो HTV हमरानी TV यूट्यूब चैनल। जीअं त दोस्तों तव्हां सभिनि खे ख़बर आहे त मां सिंधी ड्रामो सिंध ॼाईअ ते अॻु में काफ़ी सारा वीडियो ठाहे चुको आहियां, जंहिंमें मां टोटल 29 मिस्टेकूं ॾेई चुको आहियां ऐं अञा बि हिन ड्रामे में काफ़ी सारी मिस्टेकूं आहिनि। तंहिं करे अॼु हिकिड़ो ॿियो वीडियो मां हिननि मिस्टेकनि ते ठाहे रहियो आहियां। यादि रखिजो दोस्तों त मिस्टेकूं सिर्फ़ु फिल्मी मिस्टेकूं आहिनि, न को पर्सनल मिस्टेकूं आहिनि। तंहिं करे हिननि मिस्टेकनि खे पर्सनल न वठिजो। उन खां अलावा जेके बि दोस्त हाल ताईं मुंहिंजे हिन चैनल ते नवां पिया अचनि उनखे मुंहिंजी गुज़ारिश आहे त मुंहिंजे हिन चैनल खे सब्सक्राइब करे ऐं बेल जी आइकन खे ज़रूरु दॿाए छॾिजो ताकी हिन क़िस्म जा वधीक वीडियो तव्हांखे बर वक़्तु मिलंदा रहनि। त दोस्तों हाणे हलूं था पंहिंजे अॼु जी वीडियो जी तरफ़। मिस्टेक नंबर 30 क़िस्त नंबर 13। दोस्तों हिन सीन में तव्हां ॾिसो त हिन छोकिरीअ खे अगवा करण जे लाइ बेहोश कयो पियो वञे, मतिलबु त हीअ छोकिरी हिते बेहोश थी वई आहे। पर दोस्तों जेकर तव्हां हिन सीन खे गौर सां ॾिसंदव त छोकिरी पाण ई उथी हिन हमरा जे कुल्हे ते थी वई। दोस्तों हीअ ॾिसो, छोकिरी हुई त बेहोश, पोइ पाण ई कीअं उथी। हीअ ॾिसो दोस्तों, छोकिरी पाण ई उथी बीहे थी जॾहिं त हीअ बेहोश थी चुकी हुई। दोस्तों उमेद थो कयां त हीअ मिस्टेक तव्हांखे सम्झ में अची वई हूंदी। जेकर हीअ मिस्टेक तव्हांखे सम्झ में अची वई आहे त मूंखे कमेंट सेक्शन में ज़रूरु ॿुधाइजो। मिस्टेक नंबर 31 क़िस्त नंबर 13। दोस्तों दरअसल हिन सीन में इहो ॾेखारियो वियो आहे त हीअ कार हलंदड़ आहे, पर ईअं न आहे दोस्तों। हीअ हिकु वॾी मिस्टेक आहे, तव्हां हिन मिस्टेक ते गौर कजो। दोस्तों दरअसल हीअ कार हले कोन थी, हिकु ई जॻह ते बीठी आहे। बाक़ी हिन कार खे ॿ टे ॼणा थी लोॾीनि पिया त जीअं हिन कार में झोंपनि जो इफेक्ट अचे। दरअसल दोस्तों हीअ गाॾी हले कोन थी। दोस्तों शायदि तव्हां हीअ ॾिसी सघो, हीअ ॾिसो दोस्तों, वण बीठल आहिनि, इन जो मतिलबु त गाॾी बि बीठल आहे। दोस्तों कॾहिं कॾहिं जॾहिं कार हलंदी आहे या का बि गाॾी हलंदी आहे त उहा वणनि खे पोइ ते छॾींदी वेंदी आहे ऐं असांखे ईअं महसूसु थींदो आहे त वण बि असां सां गॾु हली रहिया आहिनि। इन मां इहो साबित थींदो आहे त उहा कार हलंदड़ आहे, पर दोस्तों हीअ कार बीठल आहे। मिस्टेक नंबर 32 क़िस्त नंबर 13। दोस्तों हिन सीन में तव्हां ॾिसो त हीअ हमरा हिन सुतल हमरा जे मथे पासे बीठल आहे, यानी हिन जे मथां बीठल आहे, या ईअं चई सघिजे थो त हीअ हमरा हिन सुतल हमरा जे सिरांदीअ वटां बीठल आहे। ऐं दोस्तों सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु हिकु ई सेकेंड खां पोइ जॾहिं कैमरा उन सुतल हमरा जी तरफ़ ज़ूम थींदी आहे त तव्हां ॾिसो हाणे उहो शख़्स हिन जी सिरांदीअ वटां ग़ाइबु थी वियो, हिन जॻह वटां। दोस्तों सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु हिकु मिंट में उहो शख़्स ग़ाइबु थी वियो आहे। दोस्तों इहा बि हिकु वॾी मिस्टेक आहे इन ड्रामे में। मिस्टेक नंबर 33 क़िस्त नंबर 13। दोस्तों हिन सीन में तव्हां गौर सां ॾिसो त हिन हमरा खे जेका हीअ रिली हिन वक़्तु मथां आहे उन में सिर्फ़ु 2 कलर आहिनि, हिकु ब्लैक ॿियो वाइट, यानी हिकु कारो ॿियो अछो। दोस्तों इहे 2 कलर यादि रखिजो। ऐं दोस्तों जॾहिं सिजु उभिरे थो त दोस्तों हाणे तव्हां ॾिसो त उन शख़्स खे कहिड़े कलर जी रिली मथां आहे। मतिलबु त दोस्तों हाणे हिन शख़्स खे हीअ रिली चेंज थियल आहे। जेका राति जो वक़्तु हिन खे रिली मथां हुई उन में सिर्फ़ु 2 कलर हुया, हिकु ब्लैक ॿियो वाइट, पर जेका हिन वक़्तु हिन खे रिली मथां आहे उहा मिक्स कलर में आहे। दोस्तों उमेद थो कयां त हीअ मिस्टेक तव्हांखे सम्झ में अची वई हूंदी। मिस्टेक नंबर 34 क़िस्त नंबर 13। दोस्तों हिन सीन में तव्हां हिन जॻह ते गौर सां ॾिसो। दोस्तों हीअ टोपी हिन शख़्स जी हिन खट जे खाॿे पासे रखियल आहे। दोस्तों राति जे वक़्तु हीअ टोपी हिन शख़्स जे हिन खट जे खाॿे पासे रखियल आहे। ऐं दोस्तों जॾहिं सिजु उभिरे थो त तव्हां ॾिसो हाणे उहा टोपी साॻी हिन जे खट जे साॼे पासे रखियल आहे, जेका राति जो खाॿे पासे रखियल हुई। दोस्तों हाणे तव्हां सोचे रहिया हूंदव त हीअ मिस्टेक टोपी वारी ऐं हीअ रिली वारी जेका मिस्टेक नंबर 33 मूं ठाही आहे, दोस्तों तव्हां इहो इन में सोचे रहिया हूंदव त हीअ राति जो उथियो हूंदो, हिन रिली बि चेंज करे सघे थो या टोपी बि चेंज करे सघे थो, पर दरअसल हिन शख़्स जी छोकिरी राति जो अगवा थी वई हुई ऐं हीअ गहरी निंड में सुतल हुयो ऐं सुबुह जॾहिं उथियो त पंहिंजी छोकिरीअ खे ॻोल्हींदो रहियो। वधीक दोस्तों तव्हां क़िस्त नंबर 13 में पाण बि ॾिसी चुका हूंदव
पर बहरहाल दोस्तों हीअ हिकु वॾी मिस्टेक आहे। दोस्तों मूंखे कमेंट सेक्शन में ज़रूरु ॿुधाइजो त हीअ मिस्टेक तव्हांखे कीअं लॻी। ऐं दोस्तों उन खां अलावा जेकॾहिं हीअ मिस्टेक तव्हांखे सम्झ में न अचे त दोस्तों तव्हां हिन वीडियो खे रिपीट बि ॾिसी सघो था या किस्त नंबर 13 खे रिपीट ॾिसी सघो था त हीअ मिस्टेक तव्हांखे सम्झ में अची वेंदी। ऐं दोस्तों मूंखे कमेंट सेक्शन में इहो बि ॿुधाइजो त तव्हां किस्त नंबर 13 रिपीट ॾिठी या न। मिस्टेक नंबर 35 किस्त नंबर 13। दोस्तों हिन सीन में तव्हां ॾिसो त जंहिं वक़्तु हीअ छोकिरी अगवा थी थिए त उन वक़्तु ही ॿई खटूं आम्हूं साम्हूं आहिनि, हिक ॿिए जे आम्हूं साम्हूं पियलू आहिनि। दोस्तों तव्हां गौर सां ॾिसो त जंहिं वक़्तु हीअ छोकिरी अगवा थी थिए उन वक़्तु ही ॿई खटूं आम्हूं साम्हूं पियलू आहिनि। ऐं दोस्तों जॾहिं सिॼु उभरे थो ऐं सुबुह थो थिए त दोस्तों हाणे ॾिसो हिकु खट हिन तरफ़ हीअं पियल आहे त हिकु खट वरी परे तरफ़ पियल आहे, यानी हाणे इहे ॿई खटूं हिक ॿिए जे आम्हूं साम्हूं कोन्हनि। राति जे वक़्तु हिक ॿिए जे आम्हूं साम्हूं हुयूं पर हींअर टिड़ियल पखिड़ियल आहिनि। दरअसल दोस्तों हीअ मिस्टेक कुझु हिन तरह आहे त हीअ जेको सीन आहे सो ॿिए हंध ते रिकॉर्ड कयो वियो आहे ऐं हीअ राति वारो जेको सीन आहे सो अञा के ॿिए हंध ते रिकॉर्ड कयो वियो आहे। दोस्तों हीअ हिकु वॾी मिस्टेक हिन ड्रामे में थी आहे। दोस्तों उमेद थो कयां त हीअ मिस्टेक तव्हांखे सम्झ में अची वई हूंदी। मिस्टेक नंबर 36 किस्त नंबर 13। दोस्तों हिन सीन में चाचो अचे पियो त तव्हां ॾिसो आस पास रेगिस्तान आहे, सिर्फ़ु मिटी आहे, बाक़ी वेझ में कुझु बि कोन्हे, का बि सावक कान्हे। ऐं दोस्तों सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु 2 सेकंडनि खां पोइ जॾहिं हली ही बेज़ार थी हिन जॻह ते किरे थो त तव्हां ॾिसो हाणे हिते सावक नज़र पई अचे। दोस्तों सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु 2 सेकंडनि जे अंदरि हिते सावक अची वई, जॾहिं त 2 सेकंड पहिरियां सिर्फ़ु रेगिस्तान मिटी हुई। दोस्तों हीअ बि हिकु वॾी मिस्टेक आहे हिन ड्रामे में। मिस्टेक नंबर 37 किस्त नंबर 13। दोस्तों हिन सीन में तव्हां हिन जॻह ते ॾिसो त हीअ तव्हांखे कैमरामैन जो पाछो साफ़ नज़र ईंदो। हीअ ॾिसो कैमरामैन जो पाछो साफ़ नज़र अची रहियो आहे। दोस्तों इहा बि हिकु वॾी मिस्टेक आहे हिन ड्रामे में। मिस्टेक नंबर 38 किस्त नंबर 13। दोस्तों हिन सीन में तव्हां हिन जॻह ते ॾिसो त हीअ डोरन कैमरा जी परछाई यानी पाछो साफ़ नज़र अची रहियो आहे। हीअ ॾिसो दोस्तों डोरन कैमरा जो पाछो साफ़ नज़र अची रहियो आहे। दोस्तों हीअ बि हिकु वॾी मिस्टेक आहे हिन ड्रामे में। मिस्टेक नंबर 39 किस्त नंबर 13। दोस्तों हिन सीन में तव्हां ॾिसो त हिन चाचे के कपिड़नि ते हिन जॻह ते मिटी लॻल आहे। हीअ ॾिसो चाचे के कपिड़नि ते हिन जॻह ते हीअ मिटी लॻल आहे। ऐं दोस्तों सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु हिकु ई सेकंड खां पोइ जॾहिं हीअ सीन थो अचे त तव्हां ॾिसो हाणे उहा मिटी हिन जे कपिड़नि तां ग़ाइबु थी वई, सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु हिकु ई सेकंड जे अंदरि। दोस्तों हीअ बि हिकु वॾी मिस्टेक आहे हिन ड्रामे में। दोस्तों अॼु जे लाइ हिन वीडियो में बसि एतिरो। उमेद थो कयां त हीअ वीडियो तव्हांखे पसंदि आयो हूंदो। जेकर हीअ वीडियो तव्हांखे पसंदि आयो आहे त हिन वीडियो खे लाइक कंदा, दोस्तनि सां शेयर कंदा ऐं हिन वीडियो में प्यार भरी कमेंट बि ज़रूरु करे छॾींदा। ऐं दोस्तों यादि रखंदा त हीअ मिस्टेकूं सिर्फ़ु फिल्मी मिस्टेकूं आहिनि, ना कि पर्सनल मिस्टेकूं आहिनि, तंहिं करे हिन मिस्टेकनि खे पर्सनल न वठिजो। उन खां अलावा दोस्तों जेके बि दोस्त हाल ताईं मुंहिंजे हिन चैनल ते नवां पिया अचनि उनखे मुंहिंजी गुज़ारिश आहे त काइंडली मुंहिंजे हिन चैनल खे सब्सक्राइब करे ऐं बेल जी आइकन खे ज़रूरु दॿाए छॾिजो ताकी मुंहिंजो हर नओं अचण वारो वीडियो सभ खां पहिरियां तव्हां ताईं पहुची सघे। दोस्तों हाणे मिलंदासीं नेक्स्ट वीडियो में, तेसिताईं मूंखे ॾींदा इजाज़त। अल्लाह हाफ़िज़।